भाई लोग फिर से एक बार पावर स्टार पवन सिंह के पावर के दिखा दिल लोग काहे कि एगो पावर स्टार पवन सिंह के आज गाना लखा 6:15 पर और वही जब खेसारी लाल यादव के भी वही टाइम में सेम टाइम में भी गाना लखटे जवना गाना के नाम बस सजनवा और पावर स्टार पवन सिंह के गाना के नाम बटे एक्के ओढ़निया। भाई लोग लोग से बतला दी जवन एक्के ओढ़निया गाना बनू भाई लोग इतना बजता यूट्यूब पर कि यूट्यूब के हैंग कर दिले बा। भाई लोग से बतला दी ई गाना जब रिलीज भलटे तो 1 घंटा में व्यू बतलावत रखटे 5000 और लाइक बतलावत रख 20 से 25,000। अब बतलाओ लो भाई लोग यूट्यूब सर्वर हैंग हो गया पावर स्टार पवन सिंह के गाना से। और भाई लोग से बतला दी अभी ऊपर व्यू के बात करल जाऊ अभी जो 7 घंटा में व्यू आयल बाटे तो व्यू के बात करल जाओ तो 7 लाख से क्रॉस हो गल बाटे यानी 7 लाख से भी प्लस चल गल बाटे 8 मतलब 7.5 लाख पहुंचे वाला बाटे। और यही जब खेसारी लाल यादव के गाना आयल बा वही टाइम में भाई लोग ऐसा बात नहीं की थी तो उनकर 3.5 लाख से ऊपर गल बाटे मतलब 4 लाख पहुंचे वाला बा। तो भाई लोग सोच सकत रहो यार खेसारी लाल यादव से पावर स्टार पवन सिंह करीबन 3 लाख आगे चलत रहन। तो भाई लोग यार ऐसा ही ना कहलन पवन सिंह पावर एजे से शुरू होला एजे से खत्म हुई पावर दूसर के कहां से ले ली। तो भाई लोग फिर से एक बार साबित कर दिल लो कि पावर स्टार पवन सिंह के पावर कहियो खत्म ना होगी। भाई लोग से बतला दी पावर स्टार पवन सिंह के गाना के इतना ज्यादा प्यार देखल हलो कि यार गाना पर यार 7 लाख व्यू पहुंचा दिले बड़ो भाई लोग यार का बतलाई तार लोग से 1 घंटे में तो उतना अच्छा खासा रिस्पॉन्स ना मिलल लखटे और सबसे ज्यादा मिलल लख खेसारी लाल यादव के 1 घंटा में रिस्पॉन्स मिलल लख। लेकिन अब भाई लोग साबित तू लोग कर दिले बड़ो 7 घंटे के रिव्यू देखल जाऊन तो खेसारी लाल यादव यार पवन सिंह से हार चुकल बरन। और देखा लो भाई लोग हो सके तो गाना के ट्रेंडिंग पर भी चढ़े के चाहिए क्या कि भाई लोग ई चैनल पर यार बहुत छोटा चैनल पायल बाटे यार 4 लाख सब्सक्राइबर बता का चढ़ी ट्रेंडिंग में कोनो चांस नहीं है। लेकिन भाई चढ़ भी सकता ऐसा बात नहीं है अगर तहार लोग के प्यार रही नू तो गाना जरूर ट्रेंडिंग में चढ़ी। और खेसारी लाल यादव के कुछ टाइम खातिर चढ़ल लख ट्रेंडिंग में लेकिन ट्रेंडिंग वाला कहल कि ना ई ट्रेंडिंग लाइक गाना नहीं खे तू ट्रेंडिंग में से बबुआ उतार दिलख खेसारी लाल यादव के गाना मात्र हमारा लगता कि 10 से 15 मिनट तक ट्रेंडिंग में रखलख गाना के ओकरा बाद उतार दिलख। हम देखनी है घड़ी स्क्रीनशॉट ना ले पड़ी तारा लोग के देखती 16 नंबर ट्रेंडिंग में चढ़ल लखटे और उतार दिलख काहे कि खेसारी लाल यादव के गाना पर यार व्यूजे नहीं खियावता काहे ला ट्रेंडिंग में रखी ट्रेंडिंग वाला। तो भाई लोग से बतला दी यार ये वीडियो के चाँप के शेयर कर लो काहे कि जितना भी पवन सिंह के फैन लोग वाला लो ये वीडियो के शेयर कर लो और लाइक कर लो और कमेंट करके बतावा लो यार कि खेसारी लाल यादव पावर स्टार पवन सिंह से हार चुकल बरन। और मिलल जी फिर से नया वीडियो में तब तक के लिए बाय बाय।